नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रमोद प्रेम यादव जी के फिल्म रहे शुभ विवाह। तो शुभ विवाह फिल्म के तरफ से बहुत ही खुशखबरी के बात बा, कि शुभ विवाह फिल्म के ऑफिशियल टीजर आप लोग के बीच में आ गया बा। तो आप लोग भी प्रमोद प्रेम यादव जी के फैन बानी तो आप लोग भी जाई शुभ विवाह फिल्म के ऑफिशियल टीजर जाई और देखिए और देखकर कमेंट बॉक्स में बताई आप लोग के शुभ विवाह के ऑफिशियल टीजर देख के मिली, जो कि SR के म्यूजिक के यूट्यूब चैनल पर। तो आप लोग इसी वक्त इसी टाइम जाई शुभ विवाह फिल्म के ऑफिशियल टीजर देखी SR के म्यूजिक के यूट्यूब चैनल पर और देखकर कमेंट बॉक्स में बताई कि प्रमोद प्रेमी यादव जी के फिल्म शुभ विवाह के ऑफिशियल टीजर आप लोग के देखे में कैसन लगल। उम्मीद बा ये रिपोर्ट पसंद आ गई बा तो वीडियो के लाइक कर दें और साथ साथ हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर दें। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।